वेलकम टू अजीम एकेडमी गाइस। आज की इस वीडियो में हम लोग झारखंड उत्पाद सिपाही सिलेबस का एक अहम पार्ट पढ़ने वाले हैं। अच्छी किताब जो कि मौलवी अब्दुल हक का नसरी मजमून है, बहुत ही उम्दा और ख़ूबसूरत अंदाज में लिखा गया है। हम लोग इसको आज पढ़ेंगे। गाइस, अगर आप मेरे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को प्रेस कर दें ताकि आपको आने वाले हर वीडियो का नोटिफिकेशन मिल जाए। तो चलिए स्टार्ट करते हैं गाइस आज का ये वीडियो। मजमून कुछ इस तरह से है। पढ़ने की आदत बहुत अच्छी है, लेकिन पढ़ने पढ़ने में फ़र्क है और किताब किताब में फ़र्क है। मैं एक बदमाश और पाजी आदमी से बातें या बेतकल्लुफ़ी करते हुए झपकता हूँ और आप भी मेरे इस फेल को बुरी नज़र से देखते हैं, लेकिन मैं इससे ज़्यादातर बुरी और पाजी किताब पढ़ता हूँ। न आपको ना गवार गुज़रता है और ना मुझे ही कुछ ऐसी शर्म आती है, बल्कि उसकी बात शरबत के घोंट की तरह हलक से उतरती चली जाती है। हलक का मतलब होता है गला। पाजी आदमी की शायद कोई हरकत नागवार होती और मैं उससे बेजार हो जाता। बेजार होना, तंग आ जाना। मगर ये चुपके चुपके दिल में घर कर रही है और उसकी हर बात दिलरुबा मालूम होती है। दिलरुबा मालूम होती है यानी बेहतर, अच्छा। आगे है, अगर मैं किसी रोज़ बाज़ार जाऊं और चौक में से किसी महज अजनबी शख्स को साथ ले आऊं और उससे बेतकल्लुफ़ी और दोस्ती की बातें शुरू कर दूं, किसी अजनबी इंसान से जिसको नहीं जानते हैं, ऐसे आदमी को पकड़ लूं और उससे दोस्ती की बातें करना शुरू कर दूं, ये कहना चाहते हैं। और पहले ही रोज़ इस तरह एतबार करने लगूं जैसे किसी पुराने दोस्त पर एतबार करते हैं, भरोसा करते हैं, उस पर भी उस तरह एतबार करने लगूं, तो आप क्या कहेंगे? लेकिन रेल अगर किसी स्टेशन पर ठहरे और मैं अपनी गाड़ी से उतरकर सीधा बुक स्टॉल जहाँ किताबें वगैरह मिलती है वहाँ पर पहुँचूँ और पहली किताब जो मेरे हाथ लगे वो ख़रीद लाऊं और खोल कर शौक़ से पढ़ने लगूं, तो शायद आप कुछ ना कहेंगे। हालांकि ये फ़ेल पहले फ़ेल से ज़्यादा मजनूनाना है। मजनूना पागल की तरह, पागलपना है। आगे है, मैं एक बड़े शहर या मजमा भीड़ मैं एक बड़े शहर या मजमा में जाता हूँ, कभी एक तरफ निकल जाता हूँ और कभी दूसरी तरफ जा पहुँचता हूँ और बग़ैर किसी मकसद के इधर उधर मारा फिरता हूँ। अफसोस के बावजूद आदमियों की कसरत के मैं वहाँ अपने तई अकेला और तन्हा पाता हूँ। यानी इतनी भीड़ होने के बावजूद, मैं मजमा में जाने के बावजूद मैं अपने आप को तन्हा और अकेला पाता हूँ। और इस हुजूम में तन्हाई का बार का माना होता है बोझ। तन्हाई का बार और भी गिरा मालूम होता है, भारी मालूम होता है। कुतुब खाना लाइब्रेरी, मेरे कुतुब खाने में बीसों अलमारियां किताबों की हैं। मैं कभी एक अलमारी के पास जा खड़ा होता हूँ और कोई किताब निकाल कर पढ़ने लगता हूँ। मैं इस तरह सैकड़ों किताबें पढ़ जाता हूँ, लेकिन अगर मैं गौर करूँ तो देखूँगा कि मैंने कुछ भी नहीं पढ़ा। उस वक्त मेरी आवारा खानी मुझे सताएगी और जिस तरह एक भरे पड़े शहर में मेरी तन्हाई मेरे लिए वबाल होगी, उसी तरह इस मजमा शुरफा और उलमा व उदबा शुरा में यका व तन्हा व हैरान होऊंगा। यानी इसी तरह से मैं किसी मजमा में जाता हूँ, उलमा के पास जाता हूँ, तो अपने आप को तन्हा और हैरान पाऊंगा। आगे है, बग़ैर किसी मकसद के पढ़ना फजूल ही नहीं मुज़िर भी, यानी नुकसानदेह भी है। जिस कदर हम बग़ैर किसी मकसद के पढ़ते हैं, उसी कदर हम एक बामाना मुताला से दूर होते जाते हैं। यानी जो भी हम पढ़ें, जो भी हम स्टडी करें, वो मकसद के तहत होना चाहिए। बग़ैर मकसद के हमें कुछ नहीं पढ़ना चाहिए। मिल्टन ने एक जगह कहा है, जॉन मिल्टन जो कि बहुत बड़े राइटर थे, जॉन मिल्टन ने एक जगह कहा है, अच्छी किताब का गला घोंटना ऐसा ही है जैसे किसी इंसान का गला घोंटना है।
جس سے اس کی مراد یہ ہے کہ فضول اور معمولی کتابوں کے پڑھنے میں عزیز وقت ضائع کرنا، عزیز وقت پریسیس ٹائم کو ویسٹ کرنا، ضائع کرنا، اچھی کتابوں کا گلا گھونٹنا ہے۔ اس کی مراد کیا ہے کہ فضول اور معمولی کتابوں کو پڑھنے میں اپنے بہترین وقت کو، قیمتی وقت کو ضائع کرنا، اچھی کتابوں کا گلا گھونٹنا ہے۔ وہ کہنا چاہتے ہیں کہ اگر آپ کے پاس وقت ہے، ٹائم ہے، تو آپ اچھی کتابوں کو پڑھیے، اچھی کتابوں کی اسٹڈی کیجیے، بیکار کتابوں کی نہیں، کیونکہ ایسی صورت میں وہ ہمارے لیے مردہ ہے۔ لوگ کیوں فضول، معمولی اور ادنا درجے کی کتابیں پڑھتے ہیں؟ ادنا درجے کی یعنی لوور لیول کی کتابیں کیوں پڑھتے ہیں؟ کچھ تو اس لیے کہ ان میں نیاپن ہے، کچھ اس خیال سے کہ ایسا کرنا داخل فیشن ہے، اور کچھ اس غرض سے کہ اس سے معلومات حاصل ہوتی ہیں۔ پہلی دو وجہیں تو طفلانہ ہے، یعنی بچوں والی حرکت ہے، طفلانہ ہے، بچپنا ہے۔ تیسری وجہ بظاہر معقول ہے، لیکن اس کے یہ معنی ہوں گے کہ ہم معمولی، ذلیل اور ادنا معلومات کو اپنے دماغ میں بھرتے ہیں تاکہ اعلیٰ معلومات کی گنجائش باقی نہ رہے۔ اگر ہم اپنے مطالعہ کا ایک سیاہ کہتے ہیں فہرست کو، اگر ہم اپنے اسٹڈی کا، اپنے مطالعے کا ایک سیاہ یعنی لسٹ تیار کریں اور اس میں صبح و شام تک جو کچھ پڑھتے ہیں لکھ لیا کریں، اور ایک مدت کے بعد اسے دیکھیں تو معلوم ہوگا کہ ہم کیا کر گزرے۔ اس میں بہت سی ایسی تحریریں پائیں گے جن کا ہمیں مطلق خیال نہیں۔ آگے ہے، بہت سے ایسے ناول ہوں گے جس کے ہیروؤں تک کے نام یاد نہیں۔ بہت سی ایسی کتابیں ہیں کہ جن کی نسبت اگر ہم سے کوئی کہتا ہے کہ یہ ہم پڑھ چکے ہیں تو ہمیں کبھی بھی یقین نہیں آتا۔ بہت سی ایسی تاریخیں، سفر نامے، رسالے وغیرہ ہوں گے جنہیں پڑھ کر خوش تو کیا ہوتے، پچھتاوے ہی ہوں گے۔ آگے کہتے ہیں، اگر ہم علی گڑھ کے کالج کے طالب علموں کے نام، ان کے حلیے، ان کے وطن، ان کے محلے، ان کی کتب، نصاب تعلیم اور ان کے شجرے یاد کرنے شروع کر دیں اور اسے معلومات کے نام سے موسوم کریں تو لوگ کیا کہیں گے؟ غرض ایسا ہی کچھ حال اس سیاح کا ہوگا، سیاح لسٹ فہرست کا ہوگا۔ اس کا اکثر حصہ خرافات کی ایک عجیب فہرست اور ہماری ورق گردانی یعنی پیج کو پلٹنا، اور تضییع وقت یعنی وقت کو ضائع کرنا، ویسٹ کرنا، اور تضییع وقت وہ دماغ کی ایک عمدہ یادگار ہوتی ہے۔ ملٹن نے کیا خوب کہا ہے، عمدہ کتاب حیات ہی نہیں بلکہ وہ ایک لافانی چیز ہے۔ اس قول میں مطلق مبالغہ نہیں ہے۔ یہ تھا مولوی عبدالحق کا بہترین مضمون، اچھی کتاب سے کے نام سے جس کو ہم جانتے ہیں، بہت ہی عمدہ اور بہترین ہے۔ گائز، اگر یہ ویڈیو آپ کو اچھا لگا ہو تو پلیز چینل کو سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کو پریس کر دیں تاکہ آپ کو آنے والی ہر ویڈیو کا نوٹیفیکیشن مل جائے۔ تھینک یو۔